सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नया संसद भवन के उद्घाटन के लेके घमासान जारी। बिहार के पंचायत उपचुनाव में पड़ल 45% वोट। आईएनएस विक्रांत पर रात के अंधेरा में उतरल मिग 29। नया संसद भवन के राष्ट्रपति से उद्घाटन करावे के लेके मामला पर सुनवाई आज सुप्रीम कोर्ट करत। जदयू के अध्यक्ष ललन सिंह कहलका कि जे केंद्र में सरकार बदलल त संसद भवन के उपयोग दोसर काम लेल करल जाए। प्रवीण सुद संभारलन सीबीआई निदेशक के पद। पटना रांची वंदे भारत एक्सप्रेस के राह में रोड़ा बनल है 38 गो अवैध रेलवे फाटक। मध्य प्रदेश के कूनो पार्क में चीता के दुगो आउ सावक के हो गेल मौत। मशहूर शायर मुनव्वर राना के हालत नाजुक, आईसीयू में है भर्ती। आप नेता दिल्ली के पूर्व स्वास्थ्य मंत्री सत्येंद्र जैन तिहाड़ जेल के शौचालय में गिर गेलन, उ भी हत आईसीयू में भर्ती। मणिपुर में हिंसा फिर से भड़क गया। गृह मंत्री अमित शाह 3 दिवसीय दौरा पर जा सका मणिपुर। कोटा में नालंदा के एगो छात्र आर्यन के पंखा से लटक के कैल आत्महत्या। मंगल ग्रह से धरती पर पहिल बेर आयल एलियन के संदेश। ईरान 2000 किलोमीटर तक मार करे वाला बैलिस्टिक मिसाइल खुर्रम शहर 4 के कैलक सफल परीक्षण। फ्रांस के पहिल ओलंपिक महिला प्रमुख ब्रिगेड हेनरिक्स देलन अपन पद से इस्तीफा। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान और उनकर पत्नी समेत 80 लोग के पाकिस्तान छोड़े पर लगा दिल गए बैन। गया कोडरमा रेल खंड पर पहाड़पुर भी मेगा ब्लॉक के चलते रेल परिचालन में आयल समस्या। डॉक्टर गगन के बनावल गेल गया जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष। नक्सली कमांडर संदीप के बाबू रामडीह में मनावल गेल पहिल पुण्यतिथि। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के दोसर का क्वालिफायर आज मुंबई इंडियंस और गुजरात टाइटंस के बीच खेलल जाए। जौन टीम जीतत ओकर फाइनल मुकाबला चेन्नई के साथ होए। सिद्धू, श्रीकांत और प्रणय मलेशिया मास्टर्स के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। इंटर मिलान जीतल इटालियन कप। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 24 घंटा बिहार में आंधी के साथ पानी पड़ सका है, ठनका भी ठनक सका है। सभे के कैलक है ऊ अलर्ट। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।